हेलो, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद होही स्वस्थ हो, मस्त हो, और मैं भी मस्त हूँ संगवारी हो, देख सकते हो। तो संगवारी हो, जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना, बेल आइकन ला दबा देना संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन के तरफ ठंडा कैसे है? हमारे तरफ तो बहुत ही ज़्यादा जोरों शोर से ठंडा चलत हवय और मौसम भी बिगड़े हुए है। बारिश के भी मौसम बताए गए संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ में कभी भी बारिश हो सकथे अभी ये मौसम में। तो आज आप मन ला मैं कुछ खास चीज़ दिखाने वाला हूँ, तो आप मन मोर वीडियो में बने रहू संगवारी हो। तो चलथन आज की वीडियो ला शुरू करथन संगवारी हो। तो संगवारी हो, यहाँ देख सकते हो, ये ला देखो, सबसे पहली कैसे लेदी चुहत हे ठंड के मौसम में, मस्त ठंडा ठंडा स्वागत लेवत हुए, लेदी के स्वाद लेवत हे, मस्त है यहाँ। और ये तरफ आप मन ला दिखात हों, ये देखो मोर माता श्री बैठे हुए हे। और यहाँ देखो ये लइका ला स्कूल ले आके कैसे खाना खात हे। ये देखो, तो यही सब हमर घर के सदस्य मन के चलत हवय कार्यक्रम। तो संगवारी हो, यहाँ देख सकथो, ए का हरे, आप मन देख के बताओ। ए हरे गाजर, अउ यहाँ देखो बनात हवे, अभी गाजर ला गारत हवे, अउ मस्त हमर घर बनने वाला है गाजर के हलवा। हलवा। तो आप मन ला भी दिखाबो संगवारी हो, कैसे बनाथन तेन ला हमन हलवा ला। और यहाँ देख सकथो, अभी मस्त गाजर ला भी गारत हवय ये लड़की जो है। और कौन कौन पसंद है गाजर के हलवा, वो मन कमेंट में बताना संगवारी। हाँ, और यहाँ पे देख सकथो, अभी गाजर गरई चलत है और अभी मस्त ठंडा है, तो मौसम म गरम गरम कुछ खाए के मन करिस, तो हमार घर आज बनत हवय गाजर के हलवा। तो आप मन ला भी दिखाने वाला हन कैसे कैसे बनाथन हमन हा। तो छत्तीसगढ़ी रेसिपी आप मन ला गाजर के हलवा के बताबो संगवारी हो, तो देखते रहू आप मन। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, यहाँ बनत हवय पूड़ी के तैयारी। आटा, ए दे आटा, नमक, जीरा वगैरह डाल के मम्मी बनाही अभी पूड़ी। अउ हलवा गाजर के जो ए दे गरा चुके हे, आप मन देख सकथो। तो बनही तो आप मन ला दिखाबो संगवारी हो, तो बने रहू वीडियो मा। त यहाँ देखू संगवारी हो, चूल्हा जलात जलात बिकट टाइम हो गे, ले दे के अभी बारिस ए दे। अब का पता ए हा बरही, जला पाही धन नहीं। ये देखो मोर छोटा वाला भाई। बरही। ये दे, वो बुताए लगिस। तो मत ना पूरा रे। उठात तो हूँ। तो यहाँ देखो अभी चूल्हा जलात हुए, फिर यही पास बनही हमर पूड़ी उड़ी हा। यहाँ देख सकते हो, ये दे मम्मी आटा गूंदत हवय, ये दे। तो यहाँ देखो मस्त आगी तो जल चुकिस, ये देखो पतला पतला। अब अभी लकड़ी पकड़वाना है माँ, तो यहाँ है लकड़ी हमर, ये दे। संगवारी हो, यहाँ देख सकथो हमर तेल चढ़ चुके हवय, ये देखो करैया में डल चुके हे। अब तेल आही तहे पूड़ी मस्त डालने वाला है। और यहाँ देख सकथो, ये दे मम्मी ह पूरा आटा गूंद ऊंद के लोई वोई बना डले हवय और तेल भी गरम हो चुके संगवारी हो, तो बस अब पूड़ी बस डालना है। तो देखो हाथ में इसे पीट के, ये देखो, ये दे निकालने वाला भानुदास। और यहाँ देखो मस्त पहला पूड़ी मस्त फूल गे बोग्गा है, देखो मस्त दिखत संगवारी हो। तो यहाँ देखो मस्त फूला फूला पूड़ी, अउ ऐसे हाथ से पीट के बनाथे संगवारी हो मोर मम्मी हा। यहाँ देख सकते हो आप मन, अउ अंधियार में बैठ गई हूँ मैं। तो संगवारी हो, यहाँ देख सकथो, ए देखो, हमर गाजर डल चुके हवय, पूड़ी तो बन चुकिस। अउ यहाँ देखो, गाजर अभी भुंजात हे मस्त। भुंजाए के बाद एमा जो जो डालना रहिथे सामान, ओला आप मन ला दिखाबो संगवारी हो, का का डलथे तेन ला। अभी तो एला भूनत हन थोड़ा थोड़ा घी से। तो यहाँ देखो, अभी मस्त एमा चम्मच चलात हन, अभी भुंजात हवे ह। हो, देख सकते हो, अभी हल्का हल्का दूध डाल के भुंजाई चलही अभी एमा दूध के साथ। बस बस, अभी इतना ही डाल डाल के पहली भूंज ले। यहाँ देख सकते हो, अभी मम्मी एमा दूध डाले हे। तो अभी मस्त बारीक शक्कर डलत हवय। अउ बहुत मस्त खुशबू आत संगवारी हो, यहाँ देख सकते हो, ये दे। तो हमन अइसने बनाथन देसी हलवा, ज़्यादा कुछ तो नहीं डालन संगवारी हो, दूध हे, शक्कर हे, इलायची दाना वगैरह डाल देथन, बस हो गए। तो देख सकते हो ये दे। अभी से ही बहुत मस्त दिखत हे। दिखत नहीं। त संगवारी हो, यहाँ देख सकते हो इलायची और काजू, थोड़ा से बादाम और किशमिश डाल चुके हैं ये दे, और मस्त पक चुके हैं, रेडी होने वाला है। और यहाँ देखो अभी अउ पीसते हैं काजू ला, देख सकते हो आप मन। तो यहाँ देखो फ्रेंड, बन के हो गए तैयार, रेडी हमर हलवा हा, दिखत ना बहुत बढ़िया, देख सकते हो। तो संगवारी हो, देख सकते हो यहाँ पे हमर पूड़ी अउ हलवा तैयार हो गए, रेडी हो गए। तो कैसे लगत हे आप मन कमेंट करके जरूर बताना। यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया, एकदम मस्त लगत हवय। तो आप मन भी बताना संगवारी हो, आप मन कैसे बनात हो तेन ला। हमन तो ऐसी बनाथन, दूध हे और काजू किशमिश हे, इलायची पाउडर और शक्कर, यही सब। तो यहाँ देख सकते हो, बहुत ही प्यारा सुंदर लगत हे। तो आप मन भी बताना संगवारी हो। संगवारी हो, देख सकते हो यहाँ पे हमर मन के हलवा पूरा रेडी हो गया। आप मन ला दिखाओ ना पूड़ी और हलवा। तो संगवारी हो, बहुत ही टेस्टी और बहुत ही अच्छा लगत हे। तो अभी हमन खाने वाला हन और यहाँ देख सकते हो, ठंड के मौसम में गरम गरम चीज खाए में बहुत ही अच्छा लगथे। तो आप मन भी बना के खाना और मस्त एंजॉय करना संगवारी हो। तो यहाँ देख सकते हो, अभी पूरा फैमिली अभी मिलके खाने वाला हन। तो कैसे लगिस, यहाँ देख सकते हो, टेस्टी लगत ना, यहाँ देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, हमन तो मस्त पूड़ी और हलवा खा चुकेन और बहुत ही ज़्यादा टेस्टी और बहुत ही बढ़िया रहिस संगवारी हो। तो आप मन भी कैसे बनात हो हलवा ला, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो संगवारी हो, बेल आइकन ला दबा देना। और आप मन से मिलबो अब नेक्स्ट वीडियो में। तो आज के लिए इतना रहिस हे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।